ये दाई वो, ये दाई वो, मैं का करी के का करी डारे वो, मैं का करी के का करी डारे टूरा हो। मोरे जिंदगी हलाकान हो गे रे बैरी। एकर आवाज ला बढ़ा का। मैं का करी के एकरू हौसले है वो। का करी के का करी डारे मौसी। मैं पचैना डाला खा के मरी जाते हूँ। गला लला पाप। एकर रोथों ते आंसू रोगहा नी बोहाय वो। कतिक ट्राई करेंव दाई, आँखी ला आंसू निकालहूँ कहिके अतना प्रयास करे हूँ, तो रोगहा रेमा धा पुलुक ले निकल जाथे वो। का करी के का करी डारेंव, मैं फोकला चना ला खा के मरी जाते हूँ। मोर जिंदगी हलाकान हो गे रे बैरी, अउ यदि मुन्नी बदनाम हो गई डाल के ताव। कते सुल में रो पारेंव दाई। का रे, ये डीजे वाला मन के चक्कर में हमर रोना धोना टोन ह बदल गे। का करी के का करी डारेंव, ये गौरा जागे मोरे गौरी जागे। का रे, तबला वाला रोगहा घला ताहे ताहे रेंगाथे मोरे सन। ते कर ले वो, ते कर ले, का करके मोर जिंदगी हलाकान हो गे रे बहिरी हो। मैं रोहूँ कथों, त सोसन भर के रोए ल गन्नी दे या। रोगहा मच्छर चुटुक ला चाप धरे भड़वा हो। ते कर ले, ये मच्छर के मारे, ये पंचायत में सरपंच भैया ल कहे रहे हो, घरो घर घुमवा देबे गा कहिके। वो सरकारी वाला दवाई ला रे। ए, वो बात ला नहीं सुनी चाहिए तो लाके। जल्दी जाबे, ओंटा कोंटे से पिक तक ला नहीं छोड़े रोगहा। चोटे चोटे चापथे, मोर रोहन तक नहीं दे। मैं का करी के का करी डारे वो। आहा। ए, नोनी। आई, काकर का पोनी खांगे रे। नोनी कहाथों त पोनी कहाथे। आई। ए, नोनी। आई, तार दाई। कोन नोनी कथो गा? मैं गांव के सियान हरों नोनी। आई, अतिक जन कुंवारी हे तो नोनी असन दिखथे। आई। तो नोनी, नोनी नहीं कहूँ। आई, आई, बने कहाथस गा, बने कहाथस। ले, का होगे, का चिल्लावत हवस ते, हाँ? मैं ह गांव के सियान हरों नोनी, सियान। आई, काकर निशान हो गा? हाँ, वहाँ निशान हरों बजाबे। आई, तार दाई। अब सियान कहा तो निशान कहाथे। आई। पटेल आवो, पटेल। काकर ढकेल हो गा? ओ, ठेला रवा ढकेल बे। आई, तार दाई, फरक खा गे का तो? पटेल कहा तो ढकेल कहा। आई, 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 ओसने हरों गा। ए नोनी। आई, काय गा भैया? कैसे हाथी का आधा रात रोवत हस नोनी? आई, त का आधा रात के नी रोहूँ, त का वहाँ मझन कुन जाके जगराता कसन वहाँ बैठक सकला ले, वहाँ ओकर बीच चौरा म जाके रोहूँ, तब रोही कबे? वैसे नहीं कहा नोनी। आई। का होगे ते मैं अतिक आधा रात के सुनसान जगह में रोवत हस? आई, मनसे ह दुख होथे तब रोथे भैया। हमर घर के कस बतावा तुमला किस्सा ला। हमर छाती में फेर उचकथे, फेर ढुल जाथे, फेर उचकथे, फेर ढुल जाथे, तैसे टाइप के पीरा उपकथे। हमर आत्मा ह जानही, हमर परमात्मा ह जानही दई। हमर दुख ह हमी ह जानबो, तुमन का जानहू बबा जात मन दई। त का दुख होगे जे मैं अतिक आधा रात के रोवत हस ते? आई, हमर घर सियान ला मैं मनावत मनावत थक देंव दई। कैसे? रावण ला झन बनबे, झन बनबे सियान ए साल। मोला गाँव के मन जनो जन मन मंदोदरी कहिके चिढ़ाथे कहिके। एसो झन बनबे सियान कहिके मना डरेंव। ते कहाँ ये डोकरी, ओ तो ओकर वार्ता नी भुलाय वो, मोरे कर वार्ता सबो ल पढ़ दे। अउ मैं कोनो टोकों नी, त दे दनादन युद्ध ऊंचे छिड़ जाय दई। त ओकर मन में परेशान हो गेंव, उही ल मनात मनात थक गेंव दई। अउ ये भात ल देंव त चुपचाप नी खातिस वो। त यहाँ चिबरी हो गे, मैं नी खांव कथे, त मैं गारी दे हों, फोकट के चाउर मिलत हे, तेकर सेती इथरात हस सियान केहेंव। त मोला का कथे, ते हा मोर बात ला, मोर गुस्सा ल झन बिगाड़, नी त मैं ठीक नी होही कथे, त का होही केहेंव, मैं तनिया देंव का। दे भदाबा, दे भदाबा, एती मारिस, ओती मारिस, जाता खड़, पता नहीं कते कते कर मार डरे दा। अरे देख नोनी, लड़ई झगड़ा सबो घर होथे। आई, अइसे आगी लगे कस नी होत होही दई। अरे होथे नोनी, होथे। फेर अइसे नान नान बात में रिसा के घर निकल के आय के नोहे। हमला का शौक पड़े दई रिसा के निकले के, उही चचका के ढाक ले त आके एक रोवत हों भैया। मैं का करी के, का करी डरेंव। अरे चुप रहा नोनी, चुप रहा। त काकर घर के हरस नोनी, बता दे त अमरा देतेंव कथंव। आई? काकर घर के हरस कथंव। आई ते मोला कहे गा? हाँ, हाँ। मैं तो हमर डौका घर के हूँ। त कोन ह अपन डौका घर के नोहे वो? सब अपन डौका घर के हरे गा। आई? त अतिक बड़ सियान तो कोन बनाइस होही कथों? तोर दिमाग ला मैं कथों देखथों वो। कते माईलोगिन अपन घरवाला के नाम ला लेवत होही दई? आज ले हमन हमर घरवाला के नाम ला नी लेन। हमन आदर्श नारी अन, भारतीय नारी अन दई। हमर घरवाला के नाम ला नी लेन, कते सियान बना दिस तोला होही गा? त तोर ससुर के का नाम हरे नोनी? ई मोर ससुर के घलो लेवत नी बने गा। ओकरो नाम लेवत नी बने? हाँ, हाँ, हाँ। भई गे रे, कांदा तोर चक्कर में कहाँ पड़ गेंव कथंव मैं ह। ए, त ए नोनी? हाँ? त के घर के चिन्हा होही नोनी? ई मोर घर के चिन्हा ल कहे गा? हाँ। मोर घर के चिन्हा ला। ते जइसने जाबे मोर घर में, ते मोर घर के पिछोत डहर सेफ्टी के तिही वाला ताय गा। ए, त कोन अपन घर के पिछोत में सेफ्टी ल नी बनाय वो? सबो अपन पिछोत डहर बनाथे का सेफ्टी ला? ए, तर दाई मांझा बनाथे ते सचिवालय कहाथे भाई। हाँ। हमर सेफ्टी के पीछू में हावे तेला कहाथे वो। अब सचिवालय नोहे वो, शौचालय कथे। अरे तार दाई हम का जाना आंगनबाड़ी में फाइनल करे हन ते हा। भई गे नोनी, अइसन में नहीं बने, दूसरा कहीं बता। आई, दूसरा चिन्हा कहे सियान? दूसरा चिन्हा बता। हमर घर मुहाटी में जाबे सियान। हाँ। त 16 ठन खीला ठेसाय, ए, वाला कपाट वाला। काकर काकर मुहाटी में जाके 16 ठन खीला मन।